पाषाणे माईरो वीणा जर काढेर विये। हा। ओर माई ताकद चावच। वा। जना मात्र रिचेर पिला भजन करच। हा। आपण मनक्या भजन करच, काई मोठोपणो छेनी। छेनी, छेनी। एक नादान रिचेरो पिला भजन करच। वा, वा। अली देवाजीच्या मनात येते, कोणाचे चलणे का जीव। भगवान, हा। सारी ब्रह्मांडेर खेळ तार हातेम छ, तार हाते। हमार कोईतरी कविजन रातेन भजन, सुंदर असो भजन कीधो। वा। जेन आदिशक्ती के जो ब्रह्मांड बनायवाळ। हा। तीन बाळेन बनाई, जेन ब्रह्मा विष्णु महेश कचे। वा, वा। असे बाळ जन्मेन लाई, जन्मेन। लाई। पण बेट बेटा मोठे वेगे, बेट बेटा मोठे। वेगे। बेट बेटा काई करायचे आदिशक्तीन? काई? ए या? हा। अब हमेन के लागो, कतीतरी वाया करेर छे। वा, वा, वा। कतीतरी कार्य करेर छे। हा। तारो नाम तो हमार कन छ के लागो। अच्छा, अच्छा। पण हमेन एक पत्रिका काढेर छे। हा। पत्रिका उपरे बापेर नाम चावच के लागो। वा। तो हमेन बापेर नाम के दे, बापेर नाम। के दे। छोर बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। छोरा वाते बोलच आज नाळी नाळी रे भिया। ए नाळी नाळी। मारी आमा कुंवार छ क बायावाळी। ए। मारी आमा कुंवार छ क बायावाळी। ए आज वाते बोलच छोरा नाळी नाळी रे छोरा नाळी नाळी। जगदंबी कुंवार छ क बायावाळी। ए। आमा कुंवार छ क बायावाळी। आज पोथी पुराण नाळी नाळी बोल रे छे। वा, वा, वा। काय सांगू या पुराणाची गत? हा। आमा संत संग येत असे। वा रे वा। संत संग वेगळो छे। अच्छा। संत संगेर प्रमाण वेगळो छे। वा, वा। साधूर प्रमाण वेगळो छे। अच्छा। संत म्हणा, साधू म्हणावे कोणाशी? नित्य भोगे परनारीशी। नित्य भोगे परनारीशी। वा, वा। चारेन भोगन पाचवेती जर विचार करतो विये। हा, ओन साधू कच। ओन मात्र साधू कच बाबो। वा। नकळ चार भजन बोल लीदे, ओन महाराज केतु आई नी। हा, हा। पण केर गत अस वेरी छे। यस। छोरा वाते करच आज नाळी नाळी रे। नाळी नाळी। जगदंबा कुंवार छ क बायावाळी। मारी आमा कुंवार छ क बायावाळी। ये मारी आमान जोडवा कलाज। ये मारी आमान कुकु कलाज रे। बोला। आब पोथी वाचा रे आब रळी गळी रे। रळी गळी। जगदंबा कुंवार छ क बायावाळी। बोला। मारी आमा कुंवार छ क बायावाळी। ए मर्यामान जोडवा कले छे। वा, वा। जोडवा म्हणजे चटकी। हा। मर्यामान चटकी छे। हा, भांगेम कुकू छे। मर्यामार भांगेम कुकू छे। हा। कपाळेप कुकू छे। वा। ये मर्यामान मंगळसूत्र। बोला। याडी केताणी जगज हाक मार रे। देव वाते बोल नाळी नाळी। नाळी नाळी। ए। जगदंबा कुंवार छ क बायावाळी। मारी आमा कुंवार छ क बायावाळी। ये मर्यामान मंगळसूत्र। यो, यो, यो। बोला। हा। हा। ये मर्यामारो विचार कुण कर रे? वा, वा। शेर लडका बोलछे आज नाळी नाळी रे। नाळी नाळी। ये। जगदंबा कुंवार छ क बायावाळी। वा रे वा। जगदंबा कुंवार छ क बायावाळी। ए मर्यामार गळेर माई मंगळसूत्र छे। हा। पगेर माई चैने छे। अच्छा, अच्छा। टांगेर माई जोड़वा छे, आंगळीर माई जोड़वा छे। वा। प्रत्येक वाते मारी याडीन शणगार छे। अच्छा, अच्छा। पण ये याडीन मालक चाव छे। हा। बरोबर छे बाबू? मर्यामान मालक चाणो। हा। मालक न रेती बालबच्चा वेईनी। वा। ब्रह्मा विष्णु महेश आदि शक्ति रे बालबच्चा छे। अच्छा, अच्छा। पण योन बाप लागे छे, बाप। लागे। सांभळा ध्यान देन, ब्रह्मा विष्णु महेश बोल याडीन। वा, वा, वा। हा, बामण याडी मारी वादेन। वादेन बरोबर। ए, महेश मारी वादेन, वादेन। धन्य केणो ब्रह्मेन, छोरा जवान वेगो घरे मा। वा, वा। केरो रे बाबा। केरो रे बाबा। सांभळे सरीकी विचारेरी वाते छे। हा। ब्रह्म विष्णु महेश जेर बेटा छे। बळीराम फुलसिंग राठोड, रेवाळ रंगाशिवनी तांडा, हमारे लाडेरे बेनोई साहेब समती 51 रुपया पारितोषिक, सेवाभाया जेताबाई, रामराव महाराज, प्रेमसिंग महाराज जेर कमाई बरकत द। वा। संत दयाळ दयाळ। करी सर्वांचे सांभाळ। याडी आदि शक्ति छे, ब्रह्मांडेर उत्पत्ति किदी जको छे। अच्छा, अच्छा। भेना, आपणेन केसरीकी वाते छे, कती कती वात लीदे, सांभळ लीदे, बोल लीदे। हा। अब आदि शक्ति बालबच्चा मात्र बोलरे छे, या वाया करा केरे छे। वा, हमारा पण हमेन बाप चाव छे, बाप। चावे। खर बात छे, प्रत्येक बेटे जेन बाप छे। अच्छा, अच्छा। प्रत्येक बेटे जेन याडी छे बाबू। हा, पण मत रे तार तांडेती डर लागरो छे मन। तोन दी बाप अन तीन याडी छे महाराज। संतोष महाराजेन। दी याडी तीन बाप। तीन बाप दी याडी छे। हा। ऐसा गाना गाइए। हाँ, सुनने वाले को मजा आइए। बता तेरी नानकी चतुराई। हाँ, ऊपर वाले भी नीचे आइए। ये हमार ओडीर भजन। हा। तमारे एवढी तो नंबर 1 छे, तमारे एवढी जोड छे चा। तीन याडीर बेटा आवडा को कुही तू? दी बाप। हानू छे नी? हा, हा। असेच कार्यक्रम रंगाशिवनी, एवढी गुडजीवली। हा। ओडी रतो ढेर मजा आवे। हा। पण केर मतलब एक छे। एवढी। आदि शक्ति मात्र। वाकडी घाटेर हेट चोटेच पडत। अलग वाते छे। अच्छा, अच्छा। पण आदि शक्तिन बालबच्चा पुत्र छे या। हा, हमारो बाप कोण छे? बाप होता बाप। हा, तेलुगु म कार्यक्रम किदो, ज्याचे खावे मीठ कच। त्याचे काम करावे नीट। ओय कैलासवासी मातारो एक भजन बोल देतानी मार कार्यक्रम रजा लूचू, कारण काई मन दूर जायेर छे। हा। हा। हा म्हणे। सांभळो ध्यान देन। वा, वा, वा। जगदंबार मालक छे कुण? बोला। हा। याडी बाप लागाच ढूंढेने। ढूंढेने बरोबर। याडी बाप लागाच ढूंढेने। सांभळे वी भिया कती तम। वा, वा। मर्यामान मालक छे दे कुण? बोला। काल भर में देखो रे बाबा। काल भर में मालक बाबा। आदि शक्तिरो मालक जर बी काल ब्रह्म कच। जेर नाम काल ब्रह्म कच। वा। ध्यानेम रकाडो, तमार कामी पडिये। हा। एक एक वाते कामी पडच। वा रे वा। प्रत्येक वाते कोई नाश वेवाळी छेनी। छेनी। दीपकाच्या अंगी नाही दिजो भाव, चोरानी साहू सारखा वाटे। वा, वा, वा। भगवान प्रत्येक मनक्या सारखेच मेरे सज्जनो। हा। साहू बी ओतराच। हा वा। चोर बी ओतराच। अच्छा, अच्छा। गुणवान बी ओतराच। हा। भगवान प्रत्येकेन ठाई ठाई रोमे रोमेर माई भराताणी उरगोच। वा। काल ब्रह्म कच जको मालक छे। अच्छा। ब्रह्मदेवेरो, विष्णुदेवेरो, महादेवेरो बाप। काल ब्रह्म छे। काल ब्रह्म छे। वा। पण एक दाड गत अस वेगी। काय? वलट गत फरगी। वा। ये वाया करा केरे छे। हा। अन आदिमाया शक्ती काई केरी छे? काई? आ मन वाया करू वाटरोच क लागो अब। वा रे वा। अब देखो ना तम, कती कती एकी बाईन दी मालक रचे। हा। बरोबर छे मामा? अच्छा, अच्छा। एकी बाईन दी मालक रचे। हा, तारी दादीन छेनी दी तीन। मार दादी लगू जायर तोन काई गरज? मग मालूम छे केरोच मग, तार दादीन तीन छे। तोन लाय चुके छे सारू मा। हा। ठीक बात छे। अच्छा। एके बाईन दी दी मालक रचे। वा रे वा। पण ई बाई काई विचार किदी? काई? आ मन वाया करू वाटरोच क लागो। वा, वा, वा। ई मर्यामा अनु बोलेन लागी, बोलेन। लागे। अब काई केर बात छे? हा, बलाई बरमेन कने। हा? हा। आबाळ घरा जोयो। ए छोरा। ए छोरा, बाळा घर जोये। बहुत अच्छे। कती कती सासू जमाई लाड करच। हा बा। कती कती सासू न जमाई रिसान रच। हा। तमारी एवढी वी कोनी होशो। हा, हा। एक एक जमाई पटेती पट सासूती बोलेनी। वाया करलेन जर निकळगे, हा, सासरवाडी आंगणेम सुद्धा जायनी। जायनी, जायनी। पण एक एक आछे मनक्या मना नाक। हा बा। जो रे। जो, जो। तोन आवडी बलिदान किती मोट करन दिनी छ। हा। ओर घर जो। जो, जो। पण एक दाड गत अस वेगी। काय? जमाई चलो गो। चलो गो। जायेर बाद गत कस वेगी? गणदाडेम जमाई आयच के लागो। गणदाडेम जमाई आयच के लागो। सासू चाय काई करू के लागो। हा। सासू जो साटान जाती, पाकेरोज गिलास भरन दे दू जमाईन के लागो। सासूबाई साटान जाती ती। हा। मार जमाईन काई चाय घालू के लागो। हा, पाकच भरन देना की एक गिलास। पाकेर गिलास भरन देना की। वा, वा। बाज नाकना की। हा। पण ई जमाई देखरो। देखरो, देखरो। मार सासू पाक लारीच के माहिती। हा। पाकेर घडिया देख लीदो। देख लीदो। मस्त सिगाळी बांध मेली। बांध मेली। बांधेर बाद मात्रे। हा। ओ माहिती लारी। लारी। जमाईन देरी। हा। अभी एक गिलास पी लीदो। हा। घणो। पाकेर चवज मालम छेनी। हा। आज अब साटारो पाक मळच काई बाप? हा, हा। लट लट पी लीदो। गोळ मळ जाय पण पाक मळच काई? गोळ मळच पण पाक मळच काई? ठीक बात छ। हा। पण गत अस वेगी। कस? अब सांजवेळा सोये टाइम आवगो। आवगो। मामीन केन लागो जमाई। हा। मामी। हा। बार फिर बाज मत नाको के लागो, मन ठंडी लागे छे। हा, माईर घरेम बाज नाक दे के लागो। जत घडिया छे। हा, ओर मेम बाज। ओर हेट बाज नाकेन लगाडो भादर। हा। सेन सोये दिनो। सोये दिनो, भारती गडगोड्याला हात पुरे सरीको छेनी, महाराज बी तारावडा जरू। मार सरीको महाराज रे। हा। जमाई रे। रे। हेटे ती घडियान दिनो ढुसणी। हा, बुक पाडन लगा दिनो मुंडो। लगाय मुंडो। पियो ओतरा पीदो। पियो ओतरा पीदो। सारी जीवेन रंगो चंगो कर लीदो। सारी जीवे पर रंगो चंगो कर लीदो। अरे बाप रे, के लागो। येन लू कत आब के लागो। येन लू कत के लागो, 4 वाजता टाइम वेगो। वेगो, बाजू रुयेर गंजी पडी ती। बाजेर बाजूर बाई 1.5 कुंटल रू सासूबाईर घरेम पडो। हा, ओम जान वतळ पतळ वेगो। अब तो रू तो पक्को छुटगो। अब येन काढू चट। अब देखो, पाकेर माईती रू छूटच काई? हा, छूटे। पक्को जो, जसो काई लोह चुंबक पकडच। अब येन लू पकड लीदो। येन लू केती के लागो अब। अब विचार कीदो। बार भेसी बंदी वेरी और मुणांग जान। सासूबाई आंगणेर माई भेसी बंदी वेरी। हा, लांबो जान पडगो मुणांग। भेसी गाबण रे। हा, वे, वे। भेसी गाबण रे, वेवाळ रे। हा, बा। ओतरार माई। बोडी उठी। बोडी उठी, हा, मुंड्याक जातानी, हा, भेसीर मुंड्याक पडवे रे। हा, भेसी चाटरी वन। चाटरी। हा। बोडी हाकारी सासून। बोडी हाकारी। ए फुपी। ए फुपी। आपण भेसी वेपडी के लागो। आपण भेसी वेपडी के लागो। हा, सुमना काई व्योच बेटा देख के लागो। सुमना। हा, काई व्योच देख के लागो। फुपी। दी टांगेर हाल्याच फुपी के लागो। दी टांगे। मस्त वळवळ कररोच के लागो। बगर पुचडीरो हाल्या दिसारो। हाल्यान पुचडी दिकारी कोनी के लागो। शेवटी शेवटी विचार के जामा। वा। बाल बचान छोरा छोरीना। लखनो लखाओ याडी, तोना गोरा गोरा, तोना गोरा गोरा किया तारा मेरी याडी। आई। तोना गोरा गोरा, गोरा गोरा किया तारा मेरी याडी। ए छोरा छोरीना। बेटा बेटीना। लखनो लखाओ याडी। ए। आई। तोना गोरा गोरा किया तारा मेरी याडी। बोल भाई बोल। तोना गोरा गोरा, तोना गोरा गोरा किया तारा मेरी याडी। नायक नेता शाळा शिको जगेम नाम बडगो। गवली गाम छोडतानी दिल्ली गाम चढगो रे। छोरा भजन बोला छे गाम वायवाडी। तोना गोरा गोरा, तोना गोरा गोरा किया तारा मेरी याडी। बोल भगवान। तोना गोरा गोरा, तोना गोरा गोरा किया तारा मेरी याडी। नायक नेता शाळा शिको जगेम नाम बडगो। बोला। गवली गाम छोडतानी दिल्ली गाम चढगो रे। वा भाई वा भाई वा। मारी याडी झलाई पेनन काडी। तोना गोरा गोरा, तोना गोरा गोरा किया तारा मेरी याडी। कामेर संघर्ष। वा, वा, वा। एक कामेन झटते जाओ। हा। एखादी गरिबेर छोरी शाळा शिकरी वी। हा। पिसा नवी तो मदत करते जाओ। हा बा। आछे जागे पिसा लगाओ। हा। पिसा लगाणो कते? कते? एखादी गरिबेर छोरी वायान कमी पड रे वी। हा बा। वो तो मदत केताणी लगाणो। काल मार भाणजीर छोरान 12 महिना वेगे छ। एर भाणजीर छोराच 12 महिना वेगे। ओन 12 महिना वेगे, ओन बेसन हांगती आयनी, ओर हातेम चाकू झलारे छ। ओर हातेम चाकू झलारे छ। केक कटारे छ। बर्थडे। बर्थडे काई तार गोरमाटीरो छ काई वो? हा, गोरमाटीर बर्थडे छेनी। 12,000। दादा पडदादा बर्थडे किदे काई? 12,000 डीजे लारे। 12,000 डीजे लाय। ओपर गाना कुणसे लगाड़े? गाना कुणसो लगाड़े बेटा? ओ बावरिया। ओ बावरिया। जवान जवान बावरिया। जवान जवान बावरिया। ओ बावरिया। ओ बावरिया। दारू पी पीन 6-6 मिनार माई मरिया। असे गाना लगारे छ न 12 मिनार छोरा हातेम चाकू झलारे छ, का कोनी याडी बापेर पेटे मोटो वेन खसोड़ी। ध्यान देन सांभळो। हा। आज ये समाजेर संस्कृति छे। अच्छा, अच्छा। बाल बच्चान शिकाणो को तो बापेर हातेम छे। अच्छा, अच्छा। बेटीन, हा, बेटीर नाम आंगे बढारी वी तो याडीर हातेम छे। हा, बापूर हातेम काई छे। तार वैर महाराज, ईज महाराज बाप का उंदाळे मोर साळे छोरार वायार। हा। ओर महाराजनी जको ओणी घाघरा पेरन वाया आपले जामेल। वा, वा। ओत एक बापूश्री को महाराज भळगो, महाराज, हा। महाराज के लागो, महाराज के लागो, तार छोरी वायान आवगी के लागो। जना ई काई केरो, ई छोरी कोनी के लागो, छोरीर याडी छ के लागो, छोरी घर छ के लागो। असी औलाद वेगी चाब। म तमेन शेवटेर एक भजन बोल जायवाळो छु। हा। लडी तो बोलेज वाळो छु। हा बा। पण तमार सारू बोल जायवाळो छु। ओपरे नाम कनी माजी सरपंच सेरागडीच पिसा देना को जो काई घरेन झले जाऊं केरोच काई। हा, पवन माजी सरपंच, बोरगाव तांडा, ये हमारे सरपंच साहेबे समती 101 रुपये पारितोषिक। राठोड निखिल, ये हमारे साहेबे समती 100 रुपये पारितोषिक। मळवी भेटे बद्दल धन्यवाद। वा। तमार सारू शेवटेर भजन बोल जाऊं छु। हा। तू देश विदेश मारे सारे वीरणिया। तारी बेन माता बोले। ए! तू देश विदेश मारे सारे वीरणिया। तारी बेन माता बोले। तू देश विदेश मारे सारे वीरणिया, तारी बेन माता बोले। वा बेटा, वा ढोलकी। तू देश विदेश मारे सारे वीरणिया। ए छोरा। तारी बेन माता बोले। हा, शेवटेर संदेश इशारो दे जाऊं छु, फार फेर म एवढी काही एरियान भजनेन आऊं कोनी। हा, कारण काही हा, हा। जो भाई भेने दया करतो बी, सारी तालुकार लोक देख लिदे। जेर घर कनाईच कमी पडेवाळो छे, ध्यान देन सांभळो। छेनी। सुभाष राठोड, रेवाळ बोरगाव तांडा, ये हमारे प्रेमी समती 21 रुपया। वाह। जो भाई भेने ध्यान रखाड़तो बी, हा, जेर घर कनाईच कमी पडेवाळो छेनी। छेनी, छेनी। भेन काई केरी छे? काई? कोनी मांगू तारी माडी हवेली। कोनी मांगू तारी बळदेरी जोडी। तारी लाडली ती जो बोलले सारे वीरणिया। ए। तारी बेन माता बोले। तू देश विदेश मारे सारे वीरणिया। तारी बेन माता बोले। सत्यनामेर माई पवार, गोकुळ, सेवादास नगर तांडा, ये हमारे भाई समती 21 रुपया पारितोषिक। म काई केरो छु? काई? भेन, हा। अब काई मांगरी कोनी। हा, हा। भेन जर मांगी, घरे माहिती ये हवेली माहिती हवेली देऊ लागे साहेब। खेते माहिती खेत। वावरे माहिती वावर। काई एवढी काई शिकाय नाही काई? पलाटे माहिती पलाट। शिकावू केरोच काई एवढी? मोटरसायकल माहिती आज मोटरसायकल लेर ताकद तमार छे या। फलाटे माहिती फलाट। एखादी एकर वावर जर वेचा के, हा। आज भेनेर सही लागरी छे। काई एवढी शिकावू केरोच काई? से जमाई टटरी सान बेस जाय। हानू छेनी? आपणे सामू पण मारी लाडली काई मांगेन रे? हा, हा। 150 रुपयार साडी करो। हा, शेजाणीन 1200 काढन वताय अलमारी माई। कपाटम लेजान घाल दिये। हा। शेजाणी पूछे बाई। काई कीधो तारो भाई? मोबी काई कीधो ए? हा। साडी बदलान वतायवाळी भेने छे। अच्छा, अच्छा। खोड़ी ती बाटी खाए। हा, पोळी खादी किये। पोळी खादी किये, बरोबर छे? हा बा। ओन भेन कचे। हा। भेने आवडी मजा जगेम छेनी। राठोड विनेश सरपंच। राठोड विनेश। चालू सरपंच। हा। हा, हमारे सरपंच साहेब समती 100 रुपया पारितोषिक, रामराव महाराज यांनी सकेती काढे। वाह। जो भाई, म आज वाते के जाऊं छु, रामराव महाराजेरी वाते छे। हा। जो भाई भेने ध्यान रखाड़तो बी। हा बा। भेन आजी काई केरी छे? काई? तू रोजाना म पाणी भराई छु। बोला। म माई यदराव रामराव डोडरना तांडा, ये हमारे बापू समती 51 रुपया पारितोषिक, सेवाभाया जेताबाई रामराव महाराजेर कमाई बरकत। वा, या वा। तमेन के जारो छु मैं। हा। काई केरो छु? काई? भेन काई केरी छे? काई? ए मोबी। हा। तू रोय जना म पाणी चटाई छु। मानो कोनी जना कडे पवटाई छु। बोला। हा। तारे सारू भूखी रेगी छु रे रेडिया। शेवटेर मुद्दो भेन केरी छे। भाऊजी, शेवटेर मुद्दो भेन काई केरी छे? काई? आरामेती वजाव। हा। एक दूधेन पीदे दोई भाई। वा, वा। म तार बेन तू छी मारो भाई रे। वा, वा। लाडली ना कन बला ले सरे वीरणिया। तारी बेन ना माता बुले सा। तू देश विदेश मारे सरे वीरणिया। बोल, बोल, बोल। तारी बेन ना माता बुले सरे रा। हा, हमारी याडीर सासू पंचफुला जाधव, पंचफुला हमार तोता मातार सासू। वाह। जेर सामती 21 रुपया पारितोषिक। केर मतलब एक छे, भेन काई केरी छे आज? काई? भेन काई केरी छे? हा। एक दूधेन पीदे छा दोई भाई। बोला। म तार बेन तू छी मारो भाई रे। तारी लाडली ना ध्यान कर ले सरे वीरणिया। हा, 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 हा। आरेपली, गणपत नाईक आरेपली तांडा, बरोबर याडी। ओंदुर समती 21 रुपया। याडी। हा, तोताबाईर समजाण रेवाळ बोरगाव तांडा। हा। ये हमारे याडीर बदलेर माई 51 रुपया। अरे वा। दो याडी पटपट देना को, डगर जायवाळो छु आप। याडी दो सवार दसेरी 20 नोटे बंदवेवाळी से देना को महाराज। एक पोती देला महाराज। धरमसिंग महाराज। हा, धरमसिंग महाराज याडीर बदलेर माई 21 रुपया। वा, वा। गोळीच गोळा करणार जो खिसेम घाल। खिसेम मत घाल। शंकरापूर आडे गंगाधर याडीर बदलेर माई 51 रुपया। राठोड नारायण नाईक रेवाळ बोरगाव तांडा, इंदूर समती 21 रुपया। एवढी काई छेनी काई यार। अच्छा, अच्छा। केर मतलब एक छे। याडी नवी तो तू देश विदेश मारे सरे वीरणिया। तारी बेन माता बुले। बोल। तू देश विदेश मारे सरे वीरणिया। हा, हा, हा। तारी बेन माता बुले सरे। हा। सत्तावन्नेर माई संगी आणि, हा, संगीन भीमी रेवाळ शंकरापूर तांडा, इंदूर समती 21 रुपया। याडी जोरेन कनिया, ओतलगो हात पुरेनी, मार लांबो छे। वन आटायन याडी कानेम को। रमेश नाईक लिंगापूर तांडा, उंदूर समती 21 रुपया। इमलाबाई जाधव रेवाळ बोरगाव तांडा, उंदूर समती 21 रुपया। हा, भिकू नाईक भंडरू, हा, याडीर बदलेर माई 21 रुपया। काई छे याडी, देना नी पिसा, काई करेन रखाडो छो आप? ऊपर जो ऊपर पर। हा, नारायण नाईक रेवाळ भंडरू, उंदूर समती 21 रुपया। अनिल राठोड शंकरापूर, वो हमारे बापू समती याडीर बदलेर माई 51 रुपया। आम एवढी मन देना को, मस्त देना को, डगर जाऊं छु आखरी आखरी। हा, ओवडी बेसन नाम के ऊपर। हा। ला, ला, चिल्लर ले जरा बेटा, आइला। बेबी बाई। हा, बेबी बाई। बाग सेकंड माईक मत ले जाओ। हेमी बाई।